ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करिया थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सबई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, हाली अॼुकल्ह हर रोज़ कथा कंटिन्यू न पिया करे सघूं, तंहिं लाइ तव्हां खां क्षमा चाहियूं था। हरे कृष्णा। पोइ कथा में पाण ॾिठो त श्रीमद भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 49 अध्याय जे पहिरें भाग में अक्रूर जी हस्तिनापुर में वञनि था, जिते धृतराष्ट्र जी राजसभा में सभई वॾा भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, दुर्योधन ऐं सभई कौरव उते वेठा हुआ, जिते उन्हनि जो सुठो आदर भाव कयो वियो। लेकिन दुर्योधन पंहिंजे घमंड में अक्रूर जी खे तानू हयो, जंहिं करे हू हुते वेहण सही न सम्झी पांडु पुत्रन ॾांहुं हलिया विया। उते वञी पांडु पुत्रन ऐं उन्हनि जी माता कुंतीअ खे श्री श्याम सुंदर जो नियापो ॾेई उन्हनि जा कुशल मंगल पुछिया। सभई चयो जय श्री कृष्णा। जंहिं ते माता कुंती पंहिंजा सभु ॾुखड़ा अक्रूर जी खे ॿुधाए चयो त मुंहिंजो इहो पैगाम वञी कन्हैये खे ॾिए त हू जल्द अची असांजो दुख मिटाए। सभई चयो जय श्री कृष्णा। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 49 अध्याय जो ॿियो भाग शुरू करे रहिया आहियूं। श्री सुखदेव जी स्वामी चवनि था, हे राजा परीक्षित, अक्रूर जी हरि भॼन जे प्रताप सां होवणहार जे ॼाणण वारे इहा ॻाल्हि ॿुधी अखियुनि में पाणी आणे चयो, हे माता, तूं कंहिं ॻाल्हि जो ख़्यालु न कर। तुंहिंजा 5 ही पुट श्री कृष्ण भॻवान जी कृपा सां पंहिंजनि दुश्मननि खे जीते वॾा प्रतापी राजा थींदा, ऐं श्याम ऐं बलराम इहो नियापो तोखे ॾिनो आहे त पुफी तूं कंहिं ॻाल्हि जी चिंता न कर, असीं जल्द ई तव्हां वटि ईंदासीं। जॾहिं अक्रूर अहिड़ी तरह कुंती, युधिष्ठिर ऐं ॿियनि खे धीरज ॾेई उतां मोकिलाए विदुर सां गॾिजी हस्तिनापुर वासियुनि खां युधिष्ठिर ऐं ॿियनि भाइरनि जी हालत ऐं वहिंवार बाबति पुछणु लॻो, तॾहिं सभिनी युधिष्ठिर जी तारीफ़ कई ऐं सभिनी जी इहा राय ॾिठाई त राजगद्दीअ जो युधिष्ठिर लाइक़ु आहे। वरी अक्रूर विदुर समेत धृतराष्ट्र खे वञी चयो, हे महाराज, तो कौरव कुल में वॾो थी पंहिंजी वॾाई कीअं खोए छॾी आहे। राजा पांडु पंहिंजे भाउ जी गादी वठी वरी युधिष्ठिर ऐं ॿियनि पंहिंजे भाइटनि खे, जिन जो पिता मरी वियो आहे, तिन खे छो दुख पियो ॾी। तूं ज्ञानवान थी दुर्योधन ऐं पंहिंजे ॿियनि अधर्मी पुटनि जी सलाह सां छो अहिड़ा पाप थो करी। आदमी अकेलो अचे थो ऐं अकेलो ई वञे थो, मरण वक़्तु त ॿियो को उन सां नथो वञे, जिन जे वास्ते तूं इहे सभु पाप करी थो, से तोखे परलोक में कमु न ईंदा। हिन अधर्म करण करे
तोखे नरक भोगणो पवंदो। हे धृतराष्ट्र, तो न ॿुधो आहे त जो राजा पंहिंजी प्रजा ऐं कुटुंब खे हिकु जहिड़ो न ॾिसी पूरी पालना नथो करे सो नरक भोगींदो। संसारी वहिंवार सपने वांगुरु कूड़ो आहे। मरण खां पोइ फ़क़ति नेकी ऐं बदी रहे थी। जेके संसारी वहिंवार खे कूड़ो सम्झी कंहिं जीव खे दुख नथा ॾियनि, से संसार में जस पाए अंत समय मुक्त थियनि था। तंहिं करे तोखे पंहिंजनि पुटनि ऐं भाइटनि जे विच में कुझु बि तफ़ावत न रखी युधिष्ठिर ऐं ॿियनि खे दुख ॾियणु न घुरिजे। न तुंहिंजा पुट तोखे स्वर्ग में मोकिलींदा ऐं न ही तुंहिंजा भाइटिया तोखे नरक में मोकिलींदा। नरक ऐं स्वर्ग पंहिंजे करणीअ सां मिले थो। मां तुंहिंजी भलाईअ लाइ धर्म जी ॻाल्हि चवां थो। जे ईअं कंदे त तुंहिंजी नामूसी थींदी। जे ईअं न कंदे त तोखे ज़रूरु पछताइणो पवंदो। प्यारा भक्तों, इहो ॿुधी धृतराष्ट्र अक्रूर खे हथ खां जले चयो, हे भाई, तूं अमृत रूपी ऐं मंगलकारी ॻाल्हि मुंहिंजी भलाईअ वास्ते तमामु चङी चई थो। मां बि सम्झां थो त श्री कृष्ण पृथ्वीअ जे भार उतारण वास्ते जनम वठी सभु भलाई ऐं बुराई करण जी सुमर्थी पंहिंजे हथ में रखी आहे। जीअं हिन खे मंज़ूर हूंदो तीअं थींदो। उन जी इच्छा महाबलवान आहे, पर मां छा करियां? तुंहिंजो उपदेश मुंहिंजे हृदय में असरु नथो करे। बिजलीअ वांगुरु चमकी निकिरियो वञे ऐं दुर्योधन ऐं ॿिया मुंहिंजा पुट मुंहिंजो चयो नथा मञी, पंहिंजी मर्ज़ीअ मूजिबि पंहिंजो कमु कनि था। तंहिं करे मां उन्हनि जी ॻाल्हियुनि में की बि नथो कुछां। अकेलो वेही परमेश्वर जो भॼन करियां थो। तूं श्री कृष्ण खे मुंहिंजी दंडवत ॾिजां। इहो ॿुधी अक्रूर चयो, हे राजा धृतराष्ट्र, परमेश्वर जी माया ॾाढी बलवान आहे, जो मुंहिंजो उपदेश तुंहिंजे दिलि ते असरु नथो करे। ख़बर न आहे त वेंकटनाथ जी कहिड़ी इच्छा आहे। ईअं चई अक्रूर जी धृतराष्ट्र खे दंडवत करे उथियो ऐं माता कुंतीअ जे घर हलियो आयो ऐं कुंतीअ खे घणो ई धीरज ॾेई रथ ते सवार थी वापसि मोटियो। सभई चयो, जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 49 अध्याय जो ॿियो भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो, जय सिया राम, राधे राधे।